तस्मै श्री गुरुवे नमः। तद्भानतिमिरङ्गस्य जनञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः। गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर गुरुरेव परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर शिवासादि गौर भक्तवृंद पंचतत्त्वात्मकं कृष्णं भक्तरूपं स्वरूपकं भक्तावतारं भक्तात्मं नमामि भक्तशक्तिकम्। ओम नमो महावदान्याय कृष्ण प्रेम प्रदायते कृष्णाय कृष्ण चैतन्य नाम्नि गौरतीशे नमः नमः। ओम नमो ब्रह्मण्यदेवाय गो ब्राह्मण हिताय च जगद्गीताय कृष्णाय गोविन्दाय वासुदेवाय नमो नमः। हे कृष्ण करुणा सिंधु दीनबन्धु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमस्ते। भक्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नारायणं नमस्कृतं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं तत्पूजय मुदीरये। मुखं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधव। जय श्री सनातन भट्ट रघुनाथ श्रीजीव गोपाल भट्ट दास रघुनाथ। এই ছয় গোসাই করি চরণ বন্দন যাহা হতে বিঘ্ননাশ অভীষ্ট পূরণ। এই ছয় গোসাই হয় করুণার সিন্ধু ইহকালের প্রেমদাতা পরকালের বন্ধু। যেই নাম সেই নামই ভজনিষ্ঠা করি নামের সহিতে আছে আপনি শ্রীহরি। অর্ধবধি সেই লীলা করে গৌরা রায় কোন ভাগ্যবানে দেখিবারে পায়। নিতাই গৌরাদে শ্যাম হে কৃষ্ণ হরে রাম হরে কৃষ্ণ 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 হরে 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 রাম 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 হরে হরে। হরে কৃষ্ণ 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 হরে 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 রাম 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 হরে হরে। হরে কৃষ্ণ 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 হরে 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 রাম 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 হরে হরে। ভাগবত ভগবান ভাগবত ভগবান ভাগবত ভগবান। গ্রন্থরা শ্রীমদ ভাগবতম কি গ্রন্থরা শ্রীমদ ভগবত গীতা কি শিব চতুর্দশী ব্রত কি শিবরাত্রি পালনকারী সকল ভক্তবৃন্দ কি উত্তমে গীতিতে শ্রীমদ গীতা ভাগবত আলোচনা কি গৃহের কল্যাণ কি গ্রামের কল্যাণ কি সারা দেশের কল্যাণ কি সারা বিশ্বে হরিনাম সংকীর্তন কি অনন্ত কোটি সাধুগুরু বৈষ্ণব কি সর্বজীবের কল্যাণার্থে এই গীতা ভাগবতের আয়োজন কি।